बनकर तैयार हो गई है। अब हम जीमने की तैयारी करेंगे, नाश्ता करने की। तो थे भी जीम लो और झारो कर लो। थोने भावे तो गुड़ घी ले सको और थोने भावे तो थे दही ले सको, थोने भावे तो दूध ले सको। बहुत ही स्वादिष्ट बनी है फूली खिचड़ी है, कणक री खिचड़ी। राम राम, गुड मॉर्निंग। सुबह री बज गई है 7। सबों रो स्वागत है म्हारे न्यू ब्लॉग में, आईजी ब्लॉग यूट्यूब चैनल माथे। तो पूरो जरूर देखिया, लाइक करिया, कमेंट करिया, नया हो सब्सक्राइब करिया। सबों ने वेरी वेरी गुड मॉर्निंग। सुबह सुबह को नजारो है। सूरज भगवान की गया, बादल हो गया पर सूरज भगवान जी, सूरज भगवान जी बादल में गियोड़ा है। आ म्हारे बसिया है, बच्चियो बच्चियो बचुंदो है, बचुंदो में पोपो देवणो है। चुंगा होणी है, मोय बोंदी देती, हम बोंदी हम बारे। तो हमारे चल रही है नाश्ते की तैयारी, नाश्ते की। नाश्तो है जो आज हूँ बनाऊंला खिचड़ी, गेहूं री खिचड़ी बहुत ही मस्त बने। तो एक पानी में धोन काढ़ दियो पहला, 5 मिनट हो गया मैंने राखी ने। और दूसरो पानी भी निकाल दो। गेहूं री खिचड़ी बनावे तो बहुत ही दलियो बनावे, कोई थूली के, कोई खिचड़ी के, लेकिन एक गेहूं धोन 5-10 मिनट राख अन ऊ यानी मिक्सी में पीस बनावे या घट्टी में पीस दळन बनावे या मिक्सी में दळ दे, तो उणरो स्वाद बहुत ही अच्छो होवे। तो हूँ बनाऊँ खिचड़ी, थे इस पूरे वीडियो में बण्या राख्या और म्हारले तरीके थे भी बनाया। गेहूं ने धो 5-10 मिनट राख, बस पानी उबाल जाए, मिक्सी है जके रे घरे मिक्सी में थे दळ दिया, घट्टी है और घरे तो घट्टी में भी दळ सको और मोहन दस्ते में खिचड़ी कूटे जो कूट भी बना सको, तो बहुत ही स्वादिष्ट होया करे। तो आगे मिलो, आज गाय दूणी है म्हारे, वंशी चुंगावणो है और खिचड़ी भी बनावणी है नाश्ते वास्ते। तो आगे गाय री और खिचड़ी बनाने बाद में मिलो, जिते बण्या रहे हमारे वीडियो में लास्ट तक। तो 5-10 मिनट हो गया है गेहूं ने, तो गाय दू ली हूँ और घाल दिया मिक्सी कप में गेहूं। तो एर करो मिक्सी में दलियो, ढक दे दो माथे और मिक्सी में दलियो करो। तो दलियो गयो है मिक्सी में, इन तरीके रो यो है। ये छिलका है तो थोड़ा झाटा का निकालना पड़ी, क्योंकि गेहूं धोएड़ा था, छिलका आ गया है। दलियो गयो है और एक ठो काढ़ दो। पाछो बड़ी घाल दो, एक गोणी बड़ी करनो है। तो दलियो मैं पूरे कर दियो है, कोई मिक्सी में डले है। ये हाथों कर एकदम यूं कर दो, बिखेर दो, एकराव कर दो जीव एक जीव। क्योंकि भींगोड़ा गेहूं होता है जो डले बंद किए, ने झटको देन छिलको निकालना पड़ी, तो छिलको निकाल दे एक बार। तो झटको दे दियो मैं, छिलको निकल गयो, काई नीचे ढुल गयो है और भगोले में घाल दियो छिलको। तो झटको दे छिलको घाल दियो और पानी भी उकलन तैयार हो गयो, पानी में नाख दियो इन सब ने, पाछो बनने बाद में। पानी उकलियो और मैं नाख दियो, जित्ते तक एकराव नहीं होए जी, पानी चूज दलियो एक जीव नहीं होए, जित्ते चिमचू फेरतो रहनो है। नमक भी नाखियोड़ो है स्वाद अनुसार। चिमची फेरती न गया है मने 5-10 मिनट, तो पूरी दलियो एक जीव हो गयो है, एक जीव हो गयो है। गैस होए तो आंच कम कर दे गैस री, और म्हारे कने हीटर तो मैं ढक दे दो और कर दो बंद। थोड़ी देर में पकन पूरी तैयार हो जाए। मिलो आगे। बनकर तैयार हो गई है। अब हम जीमने की तैयारी करेंगे, नाश्ता करने की। तो थे भी जीम लो और झारो कर लो। थोने भावे तो गुड़ घी ले सको और थोने भावे तो थे दही ले सको, थोने भावे तो दूध ले सको। बहुत ही स्वादिष्ट बनी है फूली खिचड़ी है, कणक री खिचड़ी।